की बात छियै हो जोगी बाबा? समाज बाबा, बाबा, ई कोन गाम लागैये? ई लागैया पोपीपुर। पोपीपुर? हाँ, पोपीपुर। समाज बाबा, ए समाज बाबा। हाँ, बोलो ना। जब ई पोपीपुर नगरी लागैये, ज्योति पनियार के दरवाजा पर कौन रास्ता जेते, अपने हमरा बताबियो। ए हो जोगी बाबा। हाँ समाज बाबा। केकर तू नाम ले छ? ज्योति पनियार के। ए हो जोगी बाबा। हाँ समाज बाबा। ज्योति पनियार घर पर नहीं छै। घर पर नहीं है? नहीं, घर पर नहीं है। तब कते गेलै समाज बाबा? ए हो जोगी जी। हाँ ज्योति समाज बाबा। पनियार के दैव के चूक में चूक गए। उ ठाकुर जी 12 बरस के केली बन लिख देलकै। आइ जय हो। उ घर पर नहीं है। ओकरा 12 बरस बीत गए, केली बन जे गेलै, उ घुर के नहीं एलै है। समाज बाबा, ए समाज बाबा, जब यार के गौर विपैत पर लइए, हमर फर्ज की बने छै कि यार के दुआर पर नहीं जाए? हमें तऽ कहै छियै नहिये जे बहुआ बढ़िया छै, ओकरा कोन कोई नहीं मिलतो। समाज बाबा, एहन भाषा किया बोलै छियै? ए ए समाज बाबा, जब यार के दुख पर लइए, ओकरा दुआर पर जाके ओकरा घर पर कोई है कि नहीं? हाँ, ओकरा घर पर तऽ छै। के? ओकर एक बुढ़िया माता छै और ओकर अबला रानी छै। समाज बाबा, जब यार के गौर विपैत पर लइए, हमर फर्ज बने छै कि यार के दुआर पर जाके माता जी के बोल भरोस दए के चलि जाए। समाज बाबा। हमें तऽ कहै छियै ओकरा कुन नहि जाय, चल हमरे आर कुन रह जइयो। समाज बाबा, ज्योति पनियार हमर जन्म के यार छियै। ओ तोहर जन्म के यार छियै? हाँ समाज बाबा। ए समाज बाबा, ज्योति पनियार से गंगा पैस के दोस्ती लगलिए रहे। आहा। समाज बाबा, ज्योति जन्म के यार ये। ओ तू न मानबो, ओकरे दुआर पर जेबा? समाज बाबा, अपने हमरा रास्ता बताबियो कि कौन रास्ता ज्योति पनियार के दरवाजा पर जेते। ए हो जोगी बाबा। हाँ समाज बाबा। अगर तू नहीं मानबा, हमें रास्ता बता दे छियौ ज्योति जल्दी से पनियार बताबियो। के द्वार पर। ठीक छै। देख लो, ई रास्ता देखे छै ई? हे। हाँ, ई पक्की पक्की रास्ता जे छै। हाँ समाज बाबा। ए हो जोगी बाबा। हाँ। ई रास्ता धा लिया, ओने ने जाना छै या ना तू घुर जइयो। ठीक छै समाज बाबा। ए हो जोगी बाबा, ओकरा ओकरा दुआर के पहचान बता दे छियै। कौन पहचान ये समाज बाबा? ए हो जोगी जोगी बाबा, ओकरा दुआर पर अशोका वृक्ष के गाछिया और बगल में धर्म के कहबरिया। अशोका वृक्ष के गाछ जते यहाँ देख लेबै, वएह सोचबै ज्योति भक्तराज के घर छियै। ठीक छै समाज बाबा, अपने जाइयो। आए चलिए जे बेलिए बाबू सा यार के ये दू वरिया ये जाला लो। चालिए जे लिया न बाबू सा यार के दू वरिया हो जाला लो। अया बचालिए मैं भेलिए ये बाबू सब यार। दुआर जी अकिया आए बाबू साहब। या लखा जा गभियै बाबू साहब। यार के ये दू वर के जगाबियै या लखा जा। गभियन बाबू सा आज वे जा गई बेहुदारिये। यब बैसिए में गेलैया बाबू सब असनिए लगा आई के ने ये जी। अब बैस मैं न गलिए हो बाबू साहब आसनी लगा दीन हो जी। समाज बाबा ए समाज बाबा या यार के दुआर छिए हो। यार के दुआर पर जब पहुँच लिए ये जरूर छै कि कनिटा गुणगान करबे। यार के माताजी घर से बाहर हेते ऐ अरे कम के खई है खिचड़ी रे बउआ परस के खई है घी। अरे दूधो दही पर मनन डोलई है। हेरे बैर खजई तो जी बोलो भैया राम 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 सीता राम बाबा संग निरमोहिया जग में कोहे ने। राम राम सीता राम बाबा धन निरमोहिया जग में कोई न। अरे कम कै कई है कि चारी रे बउआ परस के कई है घी। कम के कैया खिचड़ी रे बउआ परस के कैया घी। दूधो दही पर बनन डोलई है। दूधो दही पर मनन डोलई है। मेरा कजई तो जीत बोलो भैया राम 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 सीता राम बाबा हो विराज यह गाँव में। राम राम सीता राम बाबा हो विराज यह गाँव। समाज बाबा ए समाज बाबा यार के द्वार पर गुणगान कलिए ये कंटा यहाँ सब बीरमा बहन के कहानी सुनियो। समाज बाबा ए समाज बाबा एक कोख के जन्मल भाई बहिन, बहिन अपन भाई के साथ की करलकै रहे यो, वह यहाँ सबके गायब के गुनगुना के सुनबै छी। अरे सबके दू वरिया रे गोपीचा, हम मांगी चांगी भो जनमार कारी है। वीर मारे दू वारियार मातीता कहूँ जाई है बेटी सबके बना मार गोपी चांद, मांगी चांगी भो जानार कारी है। वीर माबा इनिया दुआ मत जाओ नीतो। वीर माबा इनियार गोपीचा, प्रेम के रे चना जलती रे बनत, बन तो दुलारा रे दुनिया रे चाना संसार रे जी। वीर बाबा इनियार गोपी चांद, प्रेम के चाना दला नीर है तो, है तो दुलारा रे प्रेम के चनदा लनी हो। भीख दियो भीख ये दियो, घर के मलकिनिया गे माता राम। भीख दियो भीख दियो, घर के मला किनिया हे माता राम। अकिया गे माता जी, जोगी एलो मैया तो रे गे दुआर रोगे जी। किया अकिया ओ बाबू का किया हे माता जी, जोगी आइला हे तोहारो दुआ रहो। जल्दी से या बिहन माता गे अपन गे दुवरिया गे या बिहन, जल्दी आबी है गे या अपन गे दू दुआर जोगे जी। जल्दी से अभी है न माता राम, अपनो दे दू वरी पर आबी है, अइह दुलारी गे अपनो दुआ रहू। अत जल्दी से गे मैयो या बनोगे दुआ। हेलो हेलो जी। आए देखियो, अई पॉपीपुर नंद ग्राम में आए बड़ा गहरा नींद में सुतल रहिए, से नहीं तो सपना आए बहुत असगुन के देखलिए ये कि हमरा द्वार पर कोई जोगी बैरागी है, से नहीं ते माता माता कह के भिक्षा मांगैये। ठीक छै, हम देखै छियै। आगे चलिए जे देलकै न माता जी अपना गे तू बढ़िया पठालई जइया मैया गे अपना हे तू दुआरे। चलिए जे भेलैन बाबाजी, अपनो बना हो जाला लई। किया हो बाबू साहब, चल भेली हो अपनो दुआर हो। चलिए मैं भेलिए न बाबू साहब, अपन होबा मनामा हो जाला लो। चल भेलिए हो अपन हो दुआर हो। आगे कहाँ गेले किया न भाई रे सौलखी के ना ओड़िया दुलारिया ऐ हो दुलारी है माता राजा नजदीक। कहाँ गेल किया गे भेला सोलखी गे नो हरिया गे तोर अय्या दुलारी गे माता के ना नजदीक हो। आगे मार देरी लगल दुलारिया आगे यादवई के दिन मांगे लागल अब दुलारी के माता के राजा जल्दी से गे ननकी गे, गे ननकी, आ कतऽ चल गेली दुनूटा गे? गे सोलखी दा, हे गे। की? कतऽ रही गे? की कहै छी? कतऽ चिकरलियो तोरा दुनू के? कतऽ जाइ छी? की कहै छी तू? की कहै छौ से जानै छी? की? हे गे, अपना दुआर पर लगैया कोई जोगी महात्मा अयलैया। सुन लही, आवाज बजबै छै। आइए, आप है भगवान के दरबार में राजेश मंडल टेंट हाउस, इन्होंने भगवान के दरबार में लक्ष्मीपुर भगवती। आप है ललन टेंट हाउस लक्ष्मीपुर भगवती, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 21-21 रुपए से नवाजे हैं। ऐसी महान दानियों को हमारे बाबा धर्मराज की ओर से लाख लाख धन्यवाद। और आइए, आप हैं अनिरुद्ध मंडल लक्ष्मीपुर भगवती, जो कि जग करता है। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। हे गे। दान कल कहो, दान कल कहो, दान कलक बाबा धर्म के खाता में दान कलक, धर्म राज के हो खाता में दान कलक। एक सौ रुपया से नाम कलक, 100 रुपया से नाम लिखलक, नाम कलक हो, नाम कलक हो, नाम कलक बाबा धर्म के खाता में दान कलक, धर्म राज के हो खाता दान कलक, धर्म राजा के हो खाता दान कलक, धर्म राजा के हो। हे गे ननकी दाय। हाँ। आइ बहुत असगुन देखलिए देव बेटी। तोरा कने गुण लागल? सुन, घूम नहीं लागले बेटी के। हे गे, आइ अपना दीवार पर लागैया कोई जोगी महात्मा आइलो है। त की भेलै? आइ सवेरे से अपना दीवार पर भजन गाबि रहल है। से ने तो दुनू बहन की कर की? हे गे, घर सरवा मोती चावल ले ले, दौड़ के जो बेटी हो जोगी के दादी हो, आ देख नहीं है जोगी केहन छै। कहियो बाबू, भिक्षा ले ले बेटा आ दोसर दुआर चल जा। ठीके छै। जल्दी जो, दुनू बहन चल जो। एकरो कही ने। एगे। हाँ बड़की माय। तू ई त बेदरा छै, कतौ खेलैत रहै छी। तू तऽ सियान भए गेलही। हाँ। तू कतऽ चलि जाइ छी? बड़की माय। हाँ। माल जाल लगबै ले गेल रहियै लाद में। हे गे सोलखी, हे गे, अपना जुआर पर लागैया कोई जोगी बैरागी आयल है। कहाँ आवाज आबै छै बड़की हाँ माय? गे, तू आवाज सुनी ने। वएह छियै गे? हाँ। बड़की माये। बोल ने। एक बेर हम देख के आबै छी पहिले। नहीं, सुन ने, हे गे। आबै ले दे। तोरा तोरा कहै छी की, तू की की बोले लागली फटसी ना? आबै छी एक बेर हे। देख। एना क्या कर छी सुने ने तू घर से जो आराम होती चावल लाली है आ दोनों बहन चल जो जोगी के भिक्षा दे दिहो आ देखना ही है जोगी छै के है आ हमरो कही है जे जोगी एई तरीका के घरवे छै। से निवेदन है कि पत्री में थोड़ा चावल भेजने का कृपा करें। ठीके छै जो दोनों बहन जो। आए बहन जी। हाँ। जल्दी से चल बहन जी। आए हे याजू के दिन मा बहिना जयबै अपनो दुआरिया रे कलनमा अरे झूमारा। आजू एक दिन मा बहिनिया जब अपन दुआर मार खेलनमा अरे झूमारा। हे याजू हे जयबै आजू हे जयबै अपनो दुआर रे कलनमा अरे झूमारा। चली रे धनियाई अपन दुआर खेलनमा अरे झूमारा। एक कोस गेलियै भैया कोसन दोसर बार कलनमा अरे झूमारा। एकटा कोस देबै भैया पोतने दोसर बार खेलनमा अरे झूमारा। आहो एक कोस जयबै दैबा कोसन दोसर बार कलनमा अरे झूमारा। एकटा कोस देबै भैया पोतने दोसर बार खेलनमा अरे झूमारा। तेसर कोस तेसर कोस आज दिना दुआर कलनमा अरे झूमारा। तेसर कोसन जुमलो अपनो दुआर खेलनमा अरे झूमारा। तेसर जुनिए में गेलियै दुलरी आज दिन दुआरिया रे कलनमा अरे झूमारा। झूमी ये बगलिया बहिनिया अपनो दुआरिया रे खेलनमा अरे झूमारा। आहो कतहु न देखियै जोगिने पर राति रे कलनमा अरे झूमारा। कथू न देखियै जोगिया बैरागी कर खेलनमा अरे झूमारा। आहो कतहु न देखियै जोगिया पर सागर कलनमा अरे झूमारा। कथू न देखियै जोगिया बैरागी कर खेलनमा अरे झूमारा। ए! प्रणाम जोगी बाबा। खुश रह दैया। बाबा जोगी बाबा। हाँ दैया। एगो पुछनी कोन चीज के लटकल छियो बाबा? दैया ए ए, दैया दैया तोरा द्वार पर बहुत देर से बैसल रहिए। अच्छा बाबा, हे ई कोन चीज छियो? ई सरंगी छिए दैया। कहबोगे कहबो सटे रह जोगी में। दैया ए दैया दैया जोगी महात्मा से मजाक नहीं करिए। बाबा। नहीं तो शराब देबो जेल के भस्म भए जेबो। ऐसे 2-3 साल पहले बंद भए गेलै उ सब चीज, आइ काल्हि महुआ चलै छै बाबा। दैया हम वह शराब के गप नहीं के लिए ये। तब? ए दैया जोगी महात्मा शराब दैये अगर कुछो भए जेतै तो जानै छ। हाँ। दैया जोगी महात्मा से मजाक नहीं करिए। आइ जो हमरा कुछो भए जेतौ सब लोग से बैठ के मारि पीट मारि खिया देबो। दैया